सालकिया के मदन विश्वास लेन स्थित एक कपड़ा बनाने वाली फैक्ट्री में लगी आग। रविवार सुबह 11:30 बजे फैक्ट्री जलती हुई देखी गई। फैक्ट्री में आग की लपटें बहुत तेज थी। 3 घर जलकर राख हो गया। आसपास के लोग ने बताया कि फैक्ट्री के सामने लगे बिजली के लैंप पोस्ट से आग के गोले फैक्ट्री में गिरे। वहां से आग तेजी से फैल गई। चूंकि यह घनी आबादी वाला इलाका है, इसलिए दहशत फैल गई। आसपास के लोग आग बुझाने के लिए दौड़े। फायर डिपार्टमेंट को बताया गया। फायर इंजन ने करीब आधे घंटे तक आग बुझाने की कोशिश की, फिर आग पर काबू पाया गया। हमको जरूरत नहीं है दिखाने की, जो दिखना चाहिए वो दिखेगा। ठीक है, घर में खाते खाते आ যেই চলে গেছে তারটা ঘাপ করে এরকম পড়ে গেছে কেবল লাইন দিয়ে। আগুন কি কারণে লেগেছে এখন ওটা ইনভেস্টিগেশনের ব্যাপার। তো এখান থেকে আমাদেরকে ফোন দেয় হাওড়া ফায়ার ব্রিগেড থেকে। আমরা একটা টেন্ডার নিয়ে আসি, 100 কাজ হয়েছে এবং আগুন নিয়ন্ত্রণে এখন এখন কিছু নেই। ওটা গেঞ্জি তৈরি কারখানা হলো। কারখানা বন্ধ ছিল বলছে। কারখানা আগুন আমি সঠিক অনুসন্ধান করার কোনো যায়নি। এখন সবার কাছে জেনে তারপর সঠিক তথ্যটা দিতে পারবো। আগুন নিয়ে আমার নাম ক্ষুদ্রদেব রজক, সাব অফিসার, হাওড়া।